कोरोना वायरस दे प्रति हैल्थ प्रोफेशनल्स गी जागरूक बनाने ताईं सब डिस्ट्रिक्ट अस्पताल भद्रवाह च इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस सरबंध च सब्भै ब्लाक मैडिकल अफसरें ते आशा वर्करें गी कोरोना वायरस फैलने दे लच्छन, कारण ते एहतियात बारै जानकारी दित्ती गेई। सब डिस्ट्रिक्ट अस्पताल भद्रवाह दे अधिकारियें मरीजें गी हिदायत दित्ती जे ओह् कैजुअल्टी वार्ड च जाने कोला पैह्लें मुंहा उप्पर मास्क लाई लैन। चन्हां वैली दे त्र'ऊं डिस्ट्रिक्ट्स रामबन, किश्तवाड़ ते डोडा च कोरोना वायरस कन्नै निब्बड़ने लेई सब्भै बंदोबस्त करी लैते गे न। ऐसे हाई अलर्ट पे है जम्मू कश्मीर, लेकिन जितने भी सैंपल्स लिए गए थे, सारे नेगेटिव आए हैं। पुणे में वायरोलॉजी के एक सेंटर है, सारे सैंपल वहाँ भेजे जाते हैं, तो सारे सैंपल्स अभी तक नेगेटिव। पुंछ दे राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल च कम्म करने आह्ले सफाई कर्मचारियें पिछले केई ब'रें थमां चलदी आवा'रदी अपनी मांगें गी मनवाने ताईं कम्म छोड़ हड़ताल रम्भ कीती। मैडिकल सफाई कर्मचारी यूनियन दे जिला प्रधान नन्ना गिल ते ध्याड़ीदार सफाई कर्मचारी यूनियन दे प्रधान आसफ गिल हुंदी अगुवाई च हड़ताल करा'रदे कर्मचारियें ते ध्याड़ीदारें मांग कीती जे सफाई कर्मचारियें दी खाली असामियां पर भर्ती कीती जा ते ध्याड़ीदारें गी पक्का कीता जा। 22 जनवरी को हमने एक मेमोरेंडम दिया था डीसी साहब को और अपने सीएमओ साहब को और मैडम सुपरिटेंडेंट को कि हमारी जो पोस्टें हैं सफाई कर्मचारी की, वो पोस्टें जो निकाली जाएं। और इतनी बड़ा हॉस्पिटल की डेवलपमेंट हो रही है, हॉस्पिटल में बिल्डिंगें बन रही हैं और जैसे कि 45 स्टाफ नर्सें लगी हैं और उसमें एएनएम्स जो हैं वो भी बड़ी तादाद में लगाए गए हैं और सफाई कर्मचारी की जो पोस्टें हैं वो नहीं निकाल रहे थे। हमारे पास जो भी पोस्टें खाली हैं, वो बाकी डिस्ट्रिक्ट में भी पोस्टें खाली हैं। किसी कोई, I think, ये 43 के करीब है पूरा डिस्ट्रिक्ट मिला के। उसमें मेंढर भी है, मंडी है, सूरनकोट है। तो ये पोस्टें जो है, ये मैंने डायरेक्टर साहब को चिट्ठी लिखी है, वो रेफ़र करेंगे आगे रिक्रूटमेंट बोर्ड को और रिक्रूटमेंट बोर्ड इसकी एडवर्टाइजमेंट निकालेगा। कृषि विज्ञान केंद्र कठुआ च किसान मेला लाया गेआ। इस च फसल दी पैदावार ताईं नमीं-नमीं तकनीकें दी जानकारी दित्ती गेई। मेले च लाई गेई दी नुमाइश दा सुकास्ट जम्मू दे वाइस चांसलर डाक्टर के.एस. रिसम होरें मुआयना कीता। इस मौके उ'नें आखेआ जे किसान मेलें दी मार्फत किसानें गी राई-बाई दी नमीं तकनीक कन्नै रूबरू कराया जंदा ऐ, तां जे हर किसान खुशहाल होई सकै। किसान मेला केवीके कठुआ इफको के साथ मिलकर यहाँ आयोजित किया है, जिसके साथ में किसान गोष्ठी भी है। हमारी कोशिश ये है कि जितनी भी नई टेक्नोलॉजीज़ अवेलेबल हैं, लाके किसानों को उनके फ़ायदों के बारे में बताया जाए। कठुआ केवीके दे अंदर किसान गोष्ठी प्रोग्राम चला दा ऐ, ओह् बहुत बढ़िया ऐ। और एह् जेह्ड़ी गौरमेंट ने ऐसी पैह्ल करनी चाहिदी। ते जिन्नी बी केवीके दी टीम ऐ, इ'नें सारें गी में बधाई दिन्ना कि इस तरह दे कैंप जेह्ड़े न, ओह् लग्गने चाहिदे। सांबा पुलिस आसेआ लोकें ते पुलिस बश्कार खुशगवार सरबंध बनाई रक्खने ते नौजवानें गी नशे दी माड़ी हालत थमां दूर रक्खने ताईं जिले भर च नुक्कड़ नाटकें दा आयोजन कीता जा'रदा ऐ। इस सिलसिले च गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल विजयपुर ते रेलवे रोड विजयपुर च नुक्कड़ नाटक प्रस्तुत कीते गे। इस मौके एसडीपीओ विजयपुर लव करण ते होर मन्ने परमन्ने दे शैहरदार बी मौजूद हे। ये पब्लिक को एक मैसेज दिया जा रहा है नुक्कड़ नाटक के जरिए कि जो हमारे समाज में फैलता हुआ नशा है, उससे दूर रहा जाए पब्लिक। और ये एक पुलिस पब्लिक रिलेशन भी बनता है, पब्लिक के बीच जाके पब्लिक को बताना है कि जो हमारे समाज में फैलता हुआ नशा है, उसे कैसे कंट्रोल किया जाए। नौशैहरा रजौरी च सेना दी 80 ब्रिगेड आसेआ जरूरतमंदें च बनावटी अंग ते व्हीलचेयर बगैरा बंडियां गेइयां। इस सरबंध च आयोजत कैंप च पुरुष, महिला ते बच्चें लाभार्थियें गी व्हीलचेयरां, हियरिंग एड्स ते वाकिंग स्टिक्स मुहैया कराइयां गेइयां। जिले भर थमां आए दे लाभार्थियें ते मकामी लोकें सेना दी इस कम्मा लेई सराहना कीती। ब्रिगेड में बहुत अच्छा प्रोग्राम होया और हमारे साथ पूरी आर्मी और हम ही उनके साथ हैं। रजौरी च होई दी छिंज च हिस्सा लैने आह्ले रजौरी दे नौजवान भलवानें सरकार दे खलाफ सख्त रोह् रोसा प्रकट कीता ऐ। उंदा आखना ऐ जे ओह् केई ब'रें थमां जम्मू कश्मीर ते जम्मू कश्मीर थमां बाह्र आयोजत होने आह्ली छिंजें च हिस्सा लैंदे आवा'रदे न, लेकिन सरकार आसेआ उंदी हौसला अफजाई कदें बी नेईं कीती गेई। फादर साहब भी पहलवान थे, मुझे भी 26 साल पहलवानी करते हो गए। तो आज के टाइम में 26 साल बंदे की उम्र होती है। हमारी गवर्नमेंट